এইটা আসো এই রাখো আমি এটা রাখো এটা কোনটা এটা এটা কোন জিরাফ এটা কোন টাইগার এটা কোন এলিফ্যান্ট এটা কোন এটা কোন monkey এটা কোন এটা monkey আর এটা কোন pig এটা কোন duck আর cow কেমনে করে cow কেমনে করে cow হাম্বা কেমনে করে মু করে না হাম্বা করে না কেমনে করে আর goat কেমনে করে goat আর cat কেমনে করে cat জোরে করো আর elephant কেমনে করে trumpet কোন trumpet আর cow जो हम्मा करे हम्मा তাও কোন বলতি মু ये देख रेस पार्टी वाला मू cow मू cow ये करे लाइन कैसे करे रोर करे कैसे करे लाइन ये करे टाइगर और डॉग कैसे करे डॉग बार्क करे कैसे करे बाव कैसे करे डॉग क्या भी दे बाव आई जिराफ रो नेटटा बहुत बड़ा ना तो लंबा ছিল जिराफ रो এটা দেখিছো তুমি কোন দেখিছো দেখছো না মোবাইল দেখছো আর এটা দেখছো এলিফ্যান্ট দেখছো जन्म दीदी আর কাউ দেখছো কাউ দেখছো কাউ কো কলর আছে ব্ল্যাক কলর ଆଉ কো কলর আছে রেড কলর আছে হোয়াইট কলর আছে দেখিছো ଆଉ এলিফ্যান্ট দেখিছো এলিফ্যান্ট কোন দেখিছো জঙ্গল যাইছো তুমি ଆଉ জু নন্দনকানন দেখছো যাইনো ଆଉ কাউ দেখিছো কাউ ডগ দেখিছো ডগ কো কলর আছে डॉग को कलर व्हाइट कलर आउ को कलर अछि ब्लैक कलर अछि आउ को कलर अछि ब्राउन कलर आउ कैट को कलर कैट को कलर ग्रे व्हाइट ब्लैक कैट रो आई देखि आइडा कैट राखी के राखीला केति करे कैट राखीला जॉब कर दबो काम भी दबो कि ना हैं हां तो काम भी दबो कैट केमने करे अब गोट केम करे गोट केमने करे तने गोट धरिছো गोट को कलर अछि गोट को छेड़ी को कलर छेड़ीटा को कलर एरा पता होय छेड़ी को कलर हटिया आउ कलर ब्लैक कलर आउ येलो गुड माय तो मिसी अछि ना हां हमें सब एबे एनिमल्स और नाम शिखिबा ठीक अछि এটা কোন বন্দর মা বাজা বসুছি এই দেখো मंकी केमती करे मंकी कोठी रुए ट्री रे रुए ना मंकी ट्री रे जंप करे देखि तो ट्री रे जंप करे देखि छ मंकी ट्री रे एमती उड़ी खाए ना देखि छ जंप करे ना एमती करे देखि छ मंकी कोन खाए कदली खाए आउ कोन खाए बिस्किट खाए तो मंकी पर आसे तो मंकी दे देइछो बिस्किट देइछो बनाना देइछो दे ना मंकी रामपी तो मंकी तो जीवन की ठीक अछि अब पिग देखिछो पिग देखिछो घुसुरी देखिछो हैं कोन देखिछो
କଲର